बहिन के सीटी सीटी पानी गिरई मा पूरा गली खोर चिखला होगे। एक कन घर ले बाहर निकलबे, तहाँ ले कुला के भार गिरबे, इसने होगे गली ह। आ ले जी, चीला। ए काय जी? चीला ताय जी? अरे चीला त महूँ जानत हँव। फेर एला बनाए बर कोन कहिस हे? तहीं तो कहे जी। हे भगवान, मैं तोला चाउर पिसान के चीला बनाबे कहे रहेंव, अंडा के चीला बनाए बर नइ कहे हँव। लीम के डारा रे तोर मुड़ी म खोंचे, मैं टूरा पिचगोलहा पताल रे। आ दई, चढ़त रहेस गेड़ी, अउ तोर निकल गे लेड़ी। पानी सिटिर सिटिर। फसल के गिर गे, फसल के गिर गे। आ दई, आ दई, मर गे ददा, नइ बाँचव रे। कनिहा टूट गे तइसे लागत हे। आ दई, चिखला ल खा डरे तइसे लागत हे। तेखर ले रात दिन के सीटी सीटी पानी गिरई मा पूरा गली खोर चिखला होगे। एक कन घर ले बाहर निकलबे, तहाँ ले कुला के भार गिरबे, इसने होगे गली ह। तेखर ले हमर गांव के सरपंच रोगहा मर गे हे, भरुआ के आँखी नइ दिखत हे। हमर पारा के रोड खराब होगे तेन ह, अपन पारा के रोड ला भारी चकचक ले कर डरे हे, अउ हमर पारा म रोगहा ह निहारे ल नइ आवय। राह रे भरुआ, ए दनिस के चुनाव म वोट मांगे आबे ना, त इही चिखला म धर के कचारहूं रोगहा नहीं तो तोला। ई दई, कनिहा पिरात हे वो। अब कइसे करहूं दई? जात हंव कचरा ल घुरवा फेंकहूं। मोर सोनू मोनू बाबू रे, मोर गुलू मोनू बाबू रे। ए ओ ललिता, तोर बारी म पपीता, पियर पियर। ए जकारो, ए जकारो। फेर एत्ते बर मोर माथा गरम होथे। एती मैं ह कांक कांक के चिल्लात हंव, अउ अपन ह बेंगचा कस टिंग टिंग कूद के वह रील वीडियो बनात हे। अरे, ए जकारो, अब मोर जी के वाग रे अब। आ दई, कोन रोगहा मोला कोचक दिस? कैसे जी? क्यों कोचका मुझे? वाह रे मोर पिचगोलहा पताल। एक कन कोचके हंव, तेखर बर भारी वह आँखी ल गुरे रहथच। तो कोचकना जरूरी था जी? सारा एत्ता बेला चिल्लात रहेंव त सुने बर नहीं? सुनतेस त फेर काबर कोचकतेंव? त काबर चिल्लात रहेस जी? चल बता तो। चल जल्दी से चीला निकाल, मैं नांगर के पूजा करत हंव। हाँ ले ठीक हे जी। आ ले जी, चीला। ए काय जी? चीला ताय जी? अरे चीला त महूँ जानत हंव। फेर एला बनाए बर कोन कहिस हे? तहीं तो कहे जी। हे भगवान, मैं तोला चाउर पिसान के चीला बनाबे कहे रहेंव, अंडा के चीला बनाए बर नइ कहे हंव। अच्छा तैं मोला ए बता रे, तोर दिमाग हावय धन नहीं? हावय जी। त माढ़े माढ़े जंग तो लग जही रे, ओखर थोर बहुत उपयोग करे कर। हमर बिलासपुर म जी, ये चाउर उर पिसान के चीला ल मैं नइ जानंव, अंडा के चीला ल जानथंव। तेखरे सेती अंडा के चीला बनाए हंव। मोर कनिहा पिरावत हे, अले बेला मोर, अब्बड़ जोर से गिरे हंव, मोर कनिहा पिरावत हे। तुमन ला का होगे रे? तुमन काबर खबाखी होवत हव? देख ना बड़का दाई, तोर बहू ह मोर लहू निकालत हे। कइसे का होगे रे? बिहना कन एला मैं कहे हंव कि आज हरेली तिहार हे, चीला बना के रखबे, मैं नांगर धो के आथंव कहे हंव। त कइसे नइ बनाइस का रे? बनाए वो, फेर अंडा के चीला बनाए हे। अब मर रे रोगहा, तोला मैं बारंबार कहे हंव रे, सहर ले डौकी मत नान, मत नान। बात ला माने हस मोर? अबे दे निकालत हे सहर के बहू ह लहू ला हमर। मैं ह सियान सबरत आदमी, तेन ह सिटिर सिटिर पानी गिरत म घुरुवा म कचरा फेंके बर जात हंव। अउ ओ मेर के चिखला म भर ले गिर गेंव। तेन मेर ले मोर कनिहा धर ले तइसे लागत हे रे। अब देख के नइ जातेस वो। अरे देख के जात रहेंव रे, पाँव ला मरहाय हंव, रोगहा बिसल गे, तहाँ गिर गेंव। ओतने बेले कनिहा बिकट पिरात हे रे। ए पकलू बेटा, का होगे बड़का दाई? जा ना बेटा, झंडू बाम नान दे। हाँ बड़का दाई, लात हंव। ले घुच बड़का दाई, मैं तो झंडू बाम लात हंव। ए सुन ना बड़का दाई, का वो? ए चीला ल कइसे करंव? कइसे करबे का? ठूस ले, भर ले, टोटा के आत ले। कनिहा पिरात हे मोर। जात हंव मैं खटिया म सुतहूं, लात तान के। लीम के डारा रे तोर मुड़ी म खोंचे, मैं टूरा पिचगोलहा पताल रे। अरे, कोन हे रे घर म? कोई नइ हे गा, मैं अउ मोर दीदी हवन। त जा न त तोर बहिनी ल बला न त बे सारा। कइसे टूरा? मोर भाई ला सारा काबर कहत हस रे? सारा कहेंव त कोई गलत नइ कहेंव वो। काबर टूरा? तोला देखथंव ना वो, त मोर दिल ह उचक उचक के कहिथे वो। का कहिथे टूरा? ए वो मत मत ही टूरी, तोला पहिनाहूं चूरी, कतक दिन ले रहिबे कुंवारी रे। चल ना भाग के शादी कर ली, तहले हमरो लइका मन पढ़ही आड़ी बाड़ी म रे। ए सारा दतला, तैं चुप तो टूरा, मैं तो बात करत हंव ओकर सो। तैं चुपचाप चीला ल खात बइठे रहिबे ए मेर। भड़ुआ नहीं तो, एक तो कभू काल के कोनो टूरा मोला पटात हे, तेनो बिचका दिही का। ए वो सुन ना। हाँ बता ना जी। तोर नंबर दे ना। 6 नंबर ताय गा। आय, मोबाइल के नंबर तो 10 नंबर होथे। ए का के नंबर ला बतात हे 6 नंबर कहिके? ए का के नंबर ला बतात हस ओ? सैंडल के नंबर तो पूछे हस का गा? अरे हत रे भकली, मैं सैंडल के नंबर ला नहीं पूछे हंव, मैं हा मोबाइल नंबर पूछे हंव वो। आई, तैं उसने नहीं कहिते का फोरिया के। मैं हा मोर बर सैंडल लिही कहिके नंबर ला बतात हंव सैंडल के। चल लिख ना त रे, 9892, अउ मोर डौकी कहिबे त जानबे। ए बेटी खुशबू, कोन आय वो? मैं हा तांव काकी, लीम के डारा खोचे बर आय हंव। हव ले खोच दे गुड्डू। हाँ खोचत हंव। खोचा गे काकी। ए बेटी खुशबू, एला दार चाउर दे दे बेटी, मैं थोकन कोला कोती ले आत हंव। कइसे जी, दार चाउर लावंव? अरे डारा रे डारा, अउ लीम के डारा, अउ चाउर दार नइ लगय, मिले बर आ जाबे हमर पारा। अरे ठीक हे, आ जाहूं। ले ठीक हे, मैं जात हंव। टाटा, आय बाय। आय बाय, आय बाय। ए पकलू भाई, का होगे बे? दोती बर नरियर फेंकाल के आथे का भाई? चल जाबो ही कोत। चल ना तबे। भागा रे, छत्तीसगढ़ के सबसे बड़े गेड़ी आथे। कहूं चपका जाहू ना, त तुंहर लेड़ी निकल जाही। गेड़ी तो बहुत ऊंचा बना हे भोभला भाई, फेर गिरबे ना, त तोर लेड़ी निकल जाही। चुप बे। भोभला डोन गिर जाए, अइसे हो ही नहीं सकता। सही में भोभला भाई, तोर तो गेड़ी बिकट ऊंचा हे यार। भोभला डोन छोटे मोटे गेड़ी में चढ़ही रे। ए सुन ना भोभला भाई, तोर गेड़ी में महूं ल चढ़े बर दे ना भाई। चल बे नहीं दंव मैं, गिर गार जाबे त जबरन बद्दी के बदनाम कर देबे। हाँ भाई दे ना रे। अरे नहीं दंव कहि देंव ना बे। तोर गेड़ी भाई रचिक रचिक बाजथे भाई। तबे मोर गेड़ी बाजथे रच रच। ले न त रेंग ना भाई। देखबे। बाजिस ना? हाँ भाई, बाजिस हे। आ दई। अरे भोभला कइसे गिर गे? कइसे भोभला? बहुत लंबा लंबा तो फेंकत रहेस बेटा, चढ़त रहेस गेड़ी अउ तोर निकल गे लेड़ी। अरे भोभला, तोर मुंह ले कइसे खून निकलत हे बे? लागथे भाई, एखर दू चार ठा दांत बांचे हे ना, तेनो टूट गे तइसे लागत हे। अरे हाँ भाई, सही कहिथस रे। तो संगवारी हो, आप सब्बो झन ला हमर छत्तीसगढ़ के पहिली तिहार हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई एवं हार्दिक शुभकामनाएं। संगवारी हो, ये वीडियो थोड़ा जल्दीबाजी में बने हे, तेखर से थोड़ा से आय बाय बन गे हे। त थोड़ा बहुत पसंद आइस होही वीडियो हा, त लाइक कर दू अउ चैनल सब्सक्राइब कर दू जी।